रोज पी पी के रतिया में आवे हमर बैलन दूनो दबावे हमर बैलन दूनो दबावे रोज पी पी के रतिया में आवे हमर बैलन दूनो दबावे ओकर मन पगलाइल करे खातिर खकुआइल ओकर मन पगलाइल करे खातिर खकुआइल उखियावे रोज खीरा सखी रतिया में पेटे पावे पीरा सखी मारेला चटक जल जीरा सखी रतिया में पेटे पावे पीरा सखी मारेला चटक जल जीरा सखी रतिया में करे लखेला नाजो कमर हमर बहुते दुखेला सखी रे सूते न कबो अकेला रतिया में मन भार बहुते करेला रतिया में मन भार बहुते करे सखी रे रतिया में करे लखेला नाजो कमर हमर बहुते दुखेला सखी रे सूते न कबो अकेला रतिया में मन भार बहुते करेला रतिया में मन भार बहुते करेला उतो बाटे रंगीला रोज गड़ता वेकिला उतो बाटे रंगीला रोज गड़ता वेकिला अक भाईल बनीला सखी रतिया में पेटे पावे पीरा सखी मारेला चटक जल जीरा सखी रतिया में पेटे पावे पीरा सखी मारेला चटक जल जीरा सखी कितना लेकारी हम ओकरा के माना सखी रे माने ला दीपक दीवाना सनी सजन के हम कैसे बताई राइटर दीपक के कैसे भुलाई राइटर दीपक के कैसे भुलाई कितना लेकारी हम ओकरा के माना सखी रे माने ला दीपक दीवाना सनी सजन के हम कैसे बताई राइटर दीपक के कैसे भुलाई दैया हमर राजा छेद कैले बजाता सैया हमर राजा छेद कैले बजाता ऐ गोपालवा के नहिला सखी रतिया में पेटे पावे पीरा सखी मारेला चटक जल जीरा सखी रतिया में पेटे पावे पीरा सखी मारेला चटक जल जीरा सखी Nandan Rajdhani, presented by CD Digital Recording Studio, Rampur, Maharashtra.